मां कलंदर माई खरका पोश आहियां, मां कलंदर माई खरका पोश आहियां, मां अज़ल जो महकदो मैनोश आहियां। सिंध जे वतन परस्त शायर साजिद सूमरे जे तख़य्युल में अचो त सिंध धरतीअ जे अज़ीम आशिक साईं जीएम सैयद खे निमी सलाम पेश कयूं था। मां कलंदर माई खरका पोश आहियां, मां अज़ल जो महकदो मैनोश आहियां। दिल सचल ऐं रूह हुआ मंसूर जहिड़ो, दिल सचल ऐं रूह हुआ मंसूर जहिड़ो, ॾियो सज़ाऊं मां किथे निर्दोष आहियां। मां वतन में ई वतन खां ओपरो भी, मां वतन में ई वतन खां ओपरो भी को अजब तारीख़ जो रूपोश आहियां। माई रूमी शम्स तबरेज़ी माई, माई रूमी शम्स तबरेज़ी माई, सरमदी हिन जाम जो मदहोश आहियां। माई मकली मां ठटे जो रत भी हां, माई मकली मां ठटे जो रत भी हां, मां ख़लीफ़ो मां केॾारे जोश आहियां। सिंध तुंहिंजे मां जुगन जी जाग आहियां, सिंध तुंहिंजे मां जुगन जी जाग आहियां। सिंध तुंहिंजो मां सदिन जो होश आहियां। मां कलंदर माई खरका पोश आहियां, मां अज़ल जो महकदो मैनोश आहियां। अॼोके ॾींहं ते सिंध धरतीअ जे हिन अज़ीम आशिक साईं जीएम सैयद खे भेटा पेश कईसूं।